कि रोशन रोही के एक बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक का भोजपुरी इंडस्ट्री के एक्ट्रेस यानी काजल राघवानी के साथ गाना आवता जौना गाना के टाइटल बा 70% शूटर। अरे हाँ 70% शूटर गाना कब तक होता कौना चैनल से कौ तरीके गाना रिलीज करल जाता गाना में काम के कैले बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के वाला वीडियो में तो लोग वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ 70% शूटर ये वाला गाने के लिखले के बता गाना के लिखल बना राजा रोशन। अरे गाना लिखल बना राजा रोशन। बाकी तो के वाला गाना म्यूजिक सुने के मिली विकी बॉक्स के। अरे मतलब विकी बॉक्स के ये वाला गाना म्यूजिक बा और वही ये वाला जौन वीडियो बतावन काजल राघवानी के साथ शूट करल गल बा। अरे भोजपुरी के मशहूर एक्ट्रेस यानी काजल राघवानी के साथ वीडियो शूट करल गल बा। ऐसे में तो रोशन रोही भोजपुरी के हर वायरल पॉपुलर एक्ट्रेस के नचाइए दिल मतलब वीडियो में काम करा ले रहन जैसा अमरपाली दुबे मतलब बहुत सारा एक्ट्रेस ऐसा आचरा सिंह भी और अमरपाली दुबे के काम करवा ले रहा। लेकिन अब काजल राघवानी के साथ रोशन रोही के बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना होता जौना गाना के टाइटल बार 70% शूटर। बाकी वाला गाना गिले बना रोशन रोही और सृष्टि भारती। अरे रोशन रोही जेल स्टार रोशन रोही और सृष्टि भारती के आवाज़ में तो लोग वाला गाना सुने के मिली। बाकी तो लोग बता दी कि वाला गाना कैसे निकल बा गाना बहुत ही खतरनाक मस्त जबरदस्त होके बा काहे कि काजल राघवानी के साथ होके बा तो वाला गाना बहुत ही बेस्ट हुई। बाकी भोजपुरी इंडस्ट्री के जितना एक्ट्रेस काम कैले पड़ल सब केहू के साथे पहली बार मतलब ई रंगदारी सॉन्ग लैले बन काहे कि जेल स्टार नामे पड़ गल बता सिर्फ रंगदारी सॉन्ग ज़्यादा करके गावेलन। बाकी वाला जौन गाना बतावन रोशन रोही इंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल पर रिलीज कर ली। बाकी बताई तो लोग वाला गाना कब तक रिलीज कर ली तो वाला जौन गाना बतावन 18 वरना 19 तारीख है। 18 वरना 19 तारीख के गाना रिलीज कर दे रोशन रोही इंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल पर तो वाला गाना के मिस मत कर लें गाने के जरूर सुने लेकिन काहे कि रोशन रोही के वाला गाना बहुत ही खतरनाक मस्त जबरदस्त होके अलावा काहे कि ये में न्यू एक्ट्रेस तो लोग के देखे के मिलियन यानी भोजपुरी के एक्ट्रेस देखे के मिलियन पॉपुलर एक्ट्रेस जबरदस्त एक्ट्रेस काजल राघवानी और रोशन रोही के साथ वीडियो बहुत ही जबरदस्त खतरनाक मस्त शूट करल गल बा। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर कर लें। बाकी तो लोग भी सही रोशन रोही और काजल अगर राघवानी के फैन बढ़ल नहीं तो वो कमेंट अच्छा से जरूर करिए। लेकिन बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।